गेजेराव आरो सानसेल'सै फैगासिनो श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा। गोहोनि बिमा दुर्गा फुजानि उनाव फैगौ बिमा लक्ष्मी फुजा। हादरजों लोगोसे रायजोनि दाब दाब खना खनला थावनियाव खुंफुंनो जादों साखाफारा। उदालगुरि जिल्ला बेरगाव उदमारी गामिनि बिमा लक्ष्मी मन्दिरनि समायनाथिया लेंहरदों आखाइ फुवारना सुबुंथान्दै सिबियारिफोरखौ। फैगौ 28, 29 आरो 30 अक्ट'बरनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव उदमारी गामिनि लक्ष्मी मन्दिराव लक्ष्मी फुजाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय सुबुंनि होंगो दोंगो खामानि मावनायखौ जोंनि उदालगुरिनि बड'सानि गागि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों बे समाव नायलांदो। गोहोनि बिमा दुर्गा फुजा, बे दुर्गा बिमानि जिथु फुजा बे जोबनानै थांबाय आरो दायो फैलायबाय जोंहा लक्ष्मी फुजा। आरो बे लक्ष्मी फुजाखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव उदमारी गामिनि रायजो राजाफ्रा। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। नैबे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जि बेरगाव उदमारी गामिनि नैबे गंसे लक्ष्मी मन्दिर आरो बे लक्ष्मी मन्दिरा दिनै साबना हामना दिनै बे आरो नैबे मन्दिरावनो बा नैबे थानसालियावनो फैगौ सुनिबार, देवबार आरो समबार बे सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना आइ बिमा लक्ष्मीनि जि फुजा बे फुजाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नैबे समाव लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दा नैबे समाव आंजों लोगोसे दङ नैबे गामिनिनो सासे दैदेनगिरि आरो बे दैदेनगिरिनिफ्रायनो जोङो नैबे समाव माखासे बाथ्राखौ मिथिगोन। दासिमाव माबायदि প্ৰিপাৰেশ্যন ঠিকে চলি আছে। এই বছৰ অন্য বছৰৰ দৰে এই বছৰ আমি তিনিদিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমাৰ আই লক্ষীক আদৰিব বিচাৰিছোঁ। গতিকে সমূহ ৰাইজক মই অন্য বছৰৰ দৰে আহি বা ভক্তসকলক আহি ইয়াত মাৰ আশীৰ্বাদ ল'ব বুলি মই আশা কৰিছোঁ। এই বছৰৰ নতুন এটা আমি প্ৰজেক্ট লৈছিলোঁ, এইটো আমাৰ ফুলফিল হৈছে। দেৱাল এখন আমি বনাবলৈ সক্ষম হৈছোঁ। এইটো আৰু লগতে আমি যিটো মুখ্য তোৰণ সেইটো আমি এই বছৰ কমপ্লিট কৰিছোঁ। গতিকে ৰাইজসকলে দেখিব যে এই বছৰ আমি কেনেধৰণে প্ৰস্তুতি কৰাইছোঁ, তেতিয়া নিজে আহি ইয়াত নিজে প্ৰত্যক্ষ কৰিব পাৰিব। আৰু সকলো ৰাইজকে বা সকলো ভক্তকে মই ইয়ালৈ মাৰ আশীৰ্বাদ ল'বৰ কাৰণে আমন্ত্ৰণ কৰিলোঁ। বেক্ষগিৰি হিচাপে উদ্বোধক হিচাপে আমাৰ মুখ্য তোৰণ উদ্বোধক হিচাপে থাকিব আমাৰ অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ মাননীয় শ্ৰীযুত বিশ্বজিৎ ডাঙৰীয়াদেৱ থাকিব। লগতে আমাৰ মংগলদৈ লোকসভা সমষ্টিৰ সাংসদ দিলীপ দেৱ ডাঙৰীয়া থাকিব। আৰু আমি ৰবিবাৰে আমি উদ্বোধন কৰিম এইটো। লগতে সোমবাৰে থাকিব আমাৰ BTRৰ EM মাননীয় শ্ৰীযুত বৈশা বড়ো ডাঙৰীয়াদেৱ থাকিব। তেখেতে ইয়াৰ এটা অত্যন্ত প্ৰয়োজনীয় বস্তু তেওঁ শিলান্যাস কৰিব। সেইটো হৈছে সমূহীয়া এইটো কি বুলি ক'ব, এইটো প্ৰস্ৰাৱগাৰ, লগতে থাকিব স্নানাগাৰ থাকিব, আৰু লগতে প্ৰস্ৰাৱগাৰ স্নানাগাৰ এইটো এইকেইটা লগত আৰু ৰানিং ৱাটাৰ হৈ থাকিব। এইটো ৰানিং ৱাটাৰ থাকিব তাৰ লগতে। গতিকে আমি নিশ্চয় এই বছৰ জাক জমকতাৰে পাতিবৰ চেষ্টা কৰিছোঁ। গতিকে ভক্তসকলক আমি আমাৰ ৰাইজৰ ফালৰ পৰা আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। আমাৰ দুইটা দলৰ খেৰাই কৃষ্টি দল থাকিব। ৰবিবাৰে 2টা বজাত থাকিব আমাৰ এইটো ৰতনপুৰৰ খেৰাই কৃষ্টি দল। লগতে এটা বিশেষ ভাল খবৰ বুলি মই ক'ব বিচাৰিছোঁ, আমাৰ উদমাৰী গাঁৱৰ ৰাইজে মিলি বা ইয়াত কেইটামান চুবা আছে, চুবাকেইটাই মিলি এটা খেৰাই কৃষ্টি দল সৃষ্টি কৰিছে। গতিকে আপোনালোকে এইটো খেৰাই কৃষ্টি দল সোমবাৰে নিশ্চয় দেখিবলৈ পাব। আৰু খেৰাই কৃষ্টি দলটোৰ নাম দিয়া হৈছে হাইনাইৰে খেৰাই কৃষ্টি দল, নতুনকৈ সৃষ্টি কৰিছে। গতিকে ৰাইজে নিশ্চয় ভাল পাব, চাবলৈ আহিব বুলি আশা কৰিলোঁ। ধন্যবাদ। হয়, नंगौ, बिथाङानो जाहैबाय नैबे उदमारी गामिनि सासे दैदेनगिरि आरो बिथाङा जोंनि सिगाङाव नैबे समाव फोरमायना होदों जिहेतु फैगौ सुनिबारनिफ्राय लानानै सानथामनि हाबाफारिजों नैबे उदमारी गामियाव नैबे
आइ बिमा लक्ष्मीनि जिथु फुजा फोरबो बे फोरबोआ बेयाव खुंफुंजागोन होननानै आरो बेखौनो बेखेवगिरि हिसाबै आसाम आयेन आफादनि जिथु बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बेयाव बाहागो लानानै बेखेवनानै होलांगोन होनना बुंदों आरो लोगोसे मंगलदै लकसभा बियाबनि जि MP बिथां दिलीप सयकिया आरो बेजों लोगोसे BTRनि जिथु हारिमु आरो गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो लोगोसे बिथाङा खावलायदों नैबे उदालगुरि ओनसोलनि साफ्रोमबो जिथु आइ बिमा लक्ष्मीनि बोर लाफैनो थाखाय नैबेयाव फैनानै बयबो गोसो गोरबोजों फैनो हागोन बा नुजाथिफैनो हागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों नैबे समाव जोंबो हास्थायदों रायजोनि जानानै फै लोब लोब बिथांमोननि हाबाफारिखौ जाफुंसार होफै नैबे समाव आं केमेरा पार्सनजों लोगोसे बेरगावनिफ्राय बा उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लानि खौरां।